एला सजा बिल्कुल मिलना चाहिए, एला टाइम से आना चाहिए, लेकिन नहीं आए। भाई गए तोर गोट वो। ए ले भैया, ए ले। अरे माँ कसम, ये चालू थी। देख सकत हो भैया, इंटरव्यू ले के दौरान में घलो रुके लगथे, काबर कि दर्शक हे नाराज कहूँ हो गए ना। रॉक भैया, you rock. BP गोली ल खाए नहीं हाँ, कैसे त कैसे मोला लगत हे। सर रेडी? हाँ, मोर, मोर। संगवारी हो, अब आप मन ला मिलात हमें आरती अउ आकाश से। आरती अउ आकाश कौन है, ये देख सकत हो। आरती अउ आकाश ए जगह खड़े है। देखो पहली चेहरा, कैमरामैन फोकस करो थोड़ा। ये आरती और ये आकाश, पता नहीं का का बात चलत। नरेश भाई। हाँ, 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 ये भैया। आरती आकाश मन पता नहीं का का बात करत हे, यही मन हरे आरती आकाश। मेन चीज भैया। आरती आकाश। जोहार, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़, एला बोले ल सिखात रहे। हाँ। हाँ। अच्छा, का का बोलना है कि? हाँ। देखो भाई, ये स्क्रिप्टिंग नो है, ये मन भले बोलत रहिसे कि का का बोलना है करके। त हमर साथ में एक अउ भाई है, जेन हा एकर कॉमेडी दोस्त के रूप में हवय जी। आज फिल्म लग गे, सबले पहले तो आप दोनों झन ला बहुत बहुत बधाई। बहुत बहुत धन्यवाद भैया। धन्यवाद, धन्यवाद। जी। त ये आरती अउ आकाश से पर्दा हटाते और दर्शक मन ला का कुछ हे तेन ला बताते। दर्शक मन ला मैं, संगवारी मन ला एकदम मैं प्रणाम करत हूँ। आप मन आवा और बढ़िया गाढ़ा गाढ़ा मजेदार एकदम छत्तीसगढ़िया पिक्चर आए हे, गरम गरम जलेबी असन। जतका घुमाओ जलेबी खचखच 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 खिच खिच खचखच खच करके छस से निकलथे ना। एमा आकाश साहू ला उसने आप मन देखा। देख भैया, कोनो भी काम करे के पहले ना डराए, समझाए, घबराए, तीनों चीज होथे। ऐसे नहीं हो एकदम सुपरमैन असन ना, शक्तिमान। त ए दारी ना ठाड़ आम आदमी जेन घबरावत तको हे, डरत तको हे, पर I love you बोल डरे हे। और आरती ला एकदम, आरती ला एकदम ओ, अच्छा, घबराथे त इसने होथे हाँ, ना? ये नवा तरीका से हमन देखेन, घबरात हे त ऐसे, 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 ऐसे हालत। मोर ए पिक्चर ला आप मन देखा तो मोर पापा तको घबराथे, त देह चिल्लावत रहिसे आरती ह। जी, जी। ए, अब मोला पता चल गिस कहाँ ले आए घबराए। आरती मैम से हमन पूछबो कि आरती मैम ह शूटिंग के दौरान में ना, का बोलथे ओला, ब्रश करके नहीं आए रहिसे, तो एक सीन ला इसने रखवा दिस कि कामो भी हो जाए और ब्रश घलो कर ले, ओकर बारे में का कहे? देखो भैया, अपन दर्शक मन ला मैं बताना चाहूँ, पिक्चर शूटिंग बर हमन सुबह डेली सुबह 4 बजे बराबर टाइम में उठथन, नहाथन, ब्रश तको करथन। मोला समझ नहीं आया, मैं अकेले नहीं ब्रश करे हूँ, ये दातुन घिसत हे, देसी आदमी। मैं थोड़ा मॉडर्न हूँ। ए दादा! ए, ए, एक और आगे। समझ गए? तो जय श्री राम, हर हर महादेव। ये बहुत लेट में आवत हे, पिक्चर अभी तक नहीं देखे हे। एला कोई सजा वजा थोड़ी देना है। नहीं, एला सजा बिल्कुल मिलना चाहिए, एला टाइम से आना चाहिए, लेकिन नहीं आए। भाई गए तोर गोट वो। समझ के। समझ के। अब कुछ। अच्छा, लेट में आए के का कारण है, काबर ते लेट में आए, से बता। लेट। लेट आए के। लेट, जैसे कि अब मूवी हर रोड ट्रिप में बने हे। हाँ। ट्रिप में रहे। त महू ट्रिप में रहे, थोड़ा रोड ट्रिप में ही रहे मैं। अच्छा। तेकर सेती लेट हो गया। ए ले भैया, ए ले। अरे माँ कसम, ये चालू थी। देख सकत हो भैया, इंटरव्यू ले के दौरान में घलो रुके लगथे, काबर कि दर्शक हे नाराज कहूँ हो गए ना। रॉक भैया, you rock. ए ले भाई। कहूँ नाराज वो हो गए ना, तो हाँ, मार उमरा भी गड़बड़। हाँ जी। फिर भाग जाते हैं, मिला नहीं, बड़े आदमी भैया। आपके वो जो एक हीरो होने वाला रहिसे, जेन आपके दूल्हा राजा बनने वाले रहिसे। अजय पटेल जी, हाँ। ओहू हा रोड ट्रिप में। रोड ट्रिप आत होई। ओ नवा नवा जेसीबी खरीदे हे। जी। और कोनो भी पाछू में आही तो जेसीबी घुसेड़ दू। ऐसे करत हे वो। हमन सुनेन कि बीच में बहुत धमकावत रहिसे पिक्चर के बाद भी और शूटिंग में भी तो। अजय पटेल भैया ला मोर प्रणाम। मोर एकदम उम्दा भाई हे मोर, मैं पहली पिक्चर ओखर साथ कुरुक्षेत्र करे रहे हूँ। अब वो डायरेक्ट डॉन बन के आए रहिसे, वो मोला बोले रहिसे जब मैं बैक स्टेज करत रहे हूँ, मैं एसोसिएट डायरेक्टर रहे हूँ कुरुक्षेत्र में छत्तीसगढ़ी फिल्म में। त मोला बोले रहिसे, "भाई, तय ना हीरो असन एक दिन फिल्म में आबे, मोला दिल कहत हे।" त अजय भाई, आप मन के सपना थोड़ा कन पूरा होए हे मोर माँ के आशीर्वाद के साथ। और अजय पटेल भाई कतका बढ़िया कॉमेडी करे हे, मैं का बताऊं, मतलब लइका मन ला दारू पिला के लाए रही, मतलब बोल बे। अच्छा, अच्छा, अच्छा। ये ला कट कर देबो, ये ला कट कर देबो। अच्छा, बीच में जो आपके हीरोइन हे, जो आरती चंद्राकर हे, वो कोनो लड़का संग भग गए रहिसे, ऐसे कुछ बता रहिसे, तो वो यही हरे का बीच में गायब हो गई? कैसे भैया, तहीं लेके चले लगे इसका? हाँ। हैंडसम। ए हा घर के भेदी लंगा टाय असन। साले दोस्त मोर हवे। कहाँ लेके गे रहे अतका दिन भैया, ये बता दो। अब गए रहेगा। हमर मन के बात नहीं है। फोन आपस के बात है। अच्छा, बताना नहीं। नहीं, वो पर्सनल टॉक हमन नहीं करन। अरे, ओखर पापा तीरन में घूमत रहे हो, फूलमती वैन में नोनी के नोनी वाले, एला कॉल करे, पूछे, "कहाँ है बे आरती? आरती ल कहाँ छोड़े?" वो तो बस स्टैंड में उतार डरे हो, अभी तक नहीं मिलत हे। अच्छा, देखता हूँ, मार मुराद नहीं गए हे। अच्छा। मोहिन डरात हे। अब भाई दोस्त होना चाहिए, तो दोस्त मदद करही ना। बिल्कुल, बिल्कुल। अच्छा, आपके जो एक कैरेक्टर है, जेमा संजय महानंद जी चलावत हे, तो ओखर कैरेक्टर आप प्ले करे हो, ओखर पिताजी के कैरेक्टर करे हो, और मोर बेटी गंवा गे, ऐसे टाइप के कुछ है, तो बहुत यूनिक है, ओला कैसे आप मन करे हो थोड़ा? या सबले पहले आप ला पता चलिस कि ये कैरेक्टर भी आप नहीं, गौरव सर नहीं बतावे कोनो भी चीज ला, काबर के जब आप मन कोनो चीज के डिटेल ज्यादा जान डरथा ना, तो आप मने मन ना परफॉर्म करे लग जाथा। तो वो मन ना ऑन the spot वो चीज ला प्रिपेयर करे रही, और बोलिस के चल भाई ऐसे ऐसे करना है, जल्दी जल्दी कर दे, ए मजाक मस्ती है, एला शूट नहीं करत हन, त कैसे एक्टिंग। मैं ना सेट में ना पूरे टाइम अनिल शर्मा जी के हरकत ऐसने रहिथे, कैमरा शुरू होय के पहली, बीपी गोली खाए नहीं हाँ, कैसे कैसे मोला लगत हे। सर रेडी? हाँ, मोला पहली बता दे, डायलॉग ला मोला दे दे, मैं बोल के निकलूँ भाई, मोला लेट हो गया, काबर घर जाना है, रायपुर अब्बड़ दूरिहा है। तो ओकर हरकत ला मैं करत रहे, तो कब डायरेक्टर साहब मजाक ला सही में शूट कर दिस, मोला पता नहीं चलिस। तो वो इसने बोल के बोलिस, भाई तोला करे बर पड़ही। संजय महानंद साहब और अनिल शर्मा ला मोर प्रणाम है, अतका बढ़िया बॉडी लैंग्वेज लेके चलते हैं कि आदमी मन परफॉर्म कर डरे। आरती चंद्राकर बर एक लड़का के ढूंढे के प्रयास करत रहिस, जेमा फोटो हमन देखे हन, ये फिल्म के राइटर, ओकरो फोटो ला दिखाए गे रहिसे, एकर बारे में आपके का कहना है? महू ला तो खुद अभी पता चलिस हे, मोला तो पता भी नहीं रहिसे। चुपचाप ऐसे कि ये, मतलब, एखर से ये पता चलता है, हमर राइटर साहब, मतलब, नवा नवा अभी फिर से ओखर हो गया मूड शादी करे के। मतलब, वैसे वो मैरिड है। जी, जी। मतलब, मैरिड है, अच्छा, एकदम अच्छा बच्चा हरे हमर राइटर सर। सीन में अभी महू साहब बिहाव बोले, मोला अपन प्रेजेंस दिखाना है, आखिरकार मैं पिक्चर लिखी हूँ तो फोटो से आऊंगा। तो वो सबके बनते हैं। जी, अच्छा, ये तो हो गए गोठ बात हंसी मजाक के। ये फिल्म ला देखे बर लोगन मन ला का अपील करना चाहू, एक एक लाइन में अपन बता दो। मैं बस इतना बोलना चाहूँ, नोनी के अनहोनी फिल्म के नाम है। आरती चंद्राकर के कैरेक्टर ऐसे है कि हर लड़की कनेक्ट करही अपन आप से, और काबर के वो अपन पिताजी के भी इज्जत संभालत है और अपन प्यार ला भी संभालत है। एक लड़की के लाइफ में ज़रूर ये अपन कंडीशन आथे कि फैमिली ला चुनो या प्यार ला चुनो, लेकिन किस तरीके से वो लड़की हा अपन प्यार और अपन पिताजी के मान सम्मान दोनों ला कैसे बचाए है, तो ये कहानी है, तो आप मन ज़रूर जाओ। जी। का कहू? कैसे अपील करूँ? जय जोहार। ऐसे नहीं चलेगी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं बस इतना कहना चाहूँ कि न्यू जनरेशन है, न्यू यूथ है, न्यू छत्तीसगढ़ है, तो नवा मूवी भी बनही, मतलब नोनी के अनहोनी, है ना। तो ये रोड ट्रिप के बारे में पूरा बने एंड पूरा मूवी इतना बेहतरीन है, सब झन इतना मेहनत करे हन, भले बोलते कि यहीं यहीं करके करे हन, लेकिन एमा सब चीज़ में मेहनत लगथे। अगर कोई इंसान में कि हाँ कि दिन भर हाथ हलाए ऐसे कि के, तब वो लोग चीज़ में मेहनत लगथे, बट पूरा मेहनत से बनाए ने मूवी ला, सब झन ला एंटरटेन करे बर। तो मैं आप सबसे रिक्वेस्ट करूँ कि आके आप मन नोनी के अनहोनी ल बिल्कुल देखू और अपन आशीर्वाद और मया दुलार दू और महू ला दू, सब झन ला दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नरेश भैया, बहुत बहुत धन्यवाद आप मन के पहली तो, और जोहार, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। मैं एक ही अनुरोध करूँ कि नवा जनरेशन जैसे भाई बोलत रहिसे, वैसने नवा स्टोरी है, पहली रोड ट्रिप पर बने स्टोरी है। और अगर आप मन ला अलग कुछ मसालेदार देखना है, बढ़िया हंसी मजाक, तो आप मन आवा, मैं अनुरोध करत हूँ जनता जनार्दन मन तीरन, और गाड़ा गाड़ा प्यार अपन नोनी के अनहोनी ला देवा, और बढ़िया कॉमेडी फिल्म है, परिवार के साथ आ सकत है, you certificate मिले है आप मन के आशीर्वाद से। क्या बात, क्या बात। जी, आप का अपील करें? नए लोगों के लिए बनाया गया है, यूथ के लिए, अर्बन के लिए, अर्बन में रहने, शहर में रहने वाले लोगों के लिए। तो मैं तो यही बोलूँगा कि ज़्यादा से ज़्यादा देखने जाएं। मसाला है, कॉमेडी है, एक्शन है, ड्रामा है, हमारे अपकमिंग सुपरस्टार हैं, तो ज़्यादा से ज़्यादा इसे देखें और मया दुलार दें। मया दुलार दें। जी, तो देखिए संगवारी हो, ये फिल्म के कैरेक्टर आरती चंद्राकर, आकाश साहू और अमन जो है, वो सबो झन से आप मन गोठ बात करे, ओखर से मिलेन। और वीडियो कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ, ज़्यादा से ज़्यादा वीडियो शेयर कर दू। और अभी तक अगर नहीं देखे हो आप मन, तो आके अपन नज़दीकी सिनेमा हॉल में देखो नोनी के अनहोनी। चलो मिलथन एक आध दो कलाकार मन से, वो गोठ बात करथन। कैमरामैन राहुल के साथ नरेश।